సిటీ ఇండియా న్యూస్ తెలుగు ఇది చీకటి వెలుగు. ఇక అల్పపీడనం ప్రభావంతో హైదరాబాద్ వ్యాప్తంగా పలు చోట్ల వర్షం పడింది. రోడ్లపై వర్షపు నీరు నిలిచింది. 2 రోజుల పాటు వాతావరణ శాఖ భారీ వర్ష సూచనతో బల్దియా అధికారులు అప్రమత్తమయ్యారు. हैदराबाद के मुख्तलिफ इलाके जो पानी से भर चुके हैं, आप उनकी तस्वीर देख सकते हैं आपकी स्क्रीन पर। ये इलाके हैं दिलसुखनगर, मलकपेट, मुसरम्बाग और दिगर इलाकों के जो शहर हैदराबाद से ताल्लुक़ रखते हैं। शदीद बारिश की वजह से यहाँ पर सड़कों पर पानी जमा हो गया। ना सिर्फ पानी जमा हो गया बल्कि सड़कों पर तेज़ बहाव के साथ ये चीज़ों को